नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। भोजपुरी में व्याकरण के लेके बहुत चर्चा चल रहल बा कि भोजपुरी के व्याकरण बा कि ना। तो उस चर्चा में बहुत सारा किताब सुझाइली है स एगो ऐसा ही वीडियो हम 2021 में कइले रहनी। तो आज के वीडियो जौन बा तौन भोजपुरी भाषा के व्याकरण शीर्षक से तो बा, बाकिर का काम भइल बा भोजपुरी भाषा के व्याकरण पर ओह बारे में ज़्यादा बा। असल में भोजपुरी में शब्दकोश, कहावत, लोकोक्ति, बुझौल, भोजपुरी के साहित्य कैसन लिखाइल बा, का लिखाइल बा, काव्य साहित्य, गद्य साहित्य, नाटक, लोक नाटक, लोक गाथा, यानी कि हर चीज पर काम भइल बाटे। व्याकरण पर भी काम भइल बा। बाकिर आज के जौन ई वीडियो बा एकरा में हम भोजपुरी व्याकरण जौना के ग्रामर कहल जाला, वर्तनी, शब्दकोश के तनी मनी हम छुए के कोशिश करब। आ भोजपुरी व्याकरण में शुरू से माने जब पहिला समय भोजपुरी के व्याकरण लिखाई रहे, चाहे भोजपुरी के व्याकरण के बारे में बात भी रहे, तब से लेके हम हाल फिलहाल तक के शोध होखे चाहे किताब होखे ओकनी के छुए के हम कोशिश करब। एहमे ऐसनो किताब यहाँ स जौन मूल रूप से भोजपुरी खातिर उ नइखी से लिखाई, बाकिर ओह किताबिन में भोजपुरी के व्याकरण के जिक्र बा। एह में से अधिकतर किताब के हम पढ़ले बानी, एही से एह किताबिन के हम एजा राखे के कोशिश कइले बानी। बहुत कुछ जौन एह किताबिन में बा, चाहे बहुत सारा किताब ऐसन बाड़ी स जौन की केहू के पीएचडी चाहे डीलिट के शोध पर आधारित बाड़ी स। उहाँ लोग के शोध रहल बाटे ओ विषय पर और बाद में वो किताब के रूप में अइली स। अब बहुत सारा अलग अलग विद्वान लोग के वैज्ञानिक भाषा विद्वान लोग के इ किताब बाड़ी स। ई हमरा जानकारी में जौन किताब आइल बाड़ी स, हम जौना किताब के देखले, पढ़ले, सुनले बानी, ओही के हम सूची बनौले बानी। ई आदि अंत ना ह, बस एगो कोशिश बा, एगो ईमानदार कोशिश बा सूची बनावे के भोजपुरी व्याकरण के। जतना ई किताब आज हम रउआ सबके बतावे जा रहल बानी, एकनी के जुड़ाव जौन बा भारत से तो बढ़ले बाटे, संगे संगे नेपाल, मॉरिशस, इंग्लैंड, रूस, अमेरिका जैसन देशन से बा। आ ई जौन व्याकरण लिखाइल बाटे, एमे भोजपुरी में लिखाइल व्याकरण बा, संगे संगे हिंदी, नेपाली, अंग्रेजी जैसन भाषा में ई व्याकरण लिखाइल बा। लिपि के यदि बात होके तो देवनागरी या रोमन लिपि में ई व्याकरण लिखाइल बाटे। तो एमे कुछ किताब ऐसनो बाड़ी स जौनन के लिपि जौन बा रोमन हुई, कुछ किताब ऐसनो बाड़ी स जौनन के लिपि जौन बा देवनागरी हुई। जैसे कि हम बतौनी है, नेपाली भाषा में, भोजपुरी भाषा में, हिंदी भाषा में, अंग्रेजी भाषा में एक ई व्याकरण की किताब बाड़ी स। तो शुरुआत हम करतनी जौन पहिलका किताब रहे जौना में व्याकरण के चर्चा रहे, भोजपुरी व्याकरण के चर्चा रहे। वो किताब के नाम ह अ ग्रामर ऑफ प्योर एंड मिक्स्ड ईस्ट इंडियन डायलेक्ट्स। हम ए किताबिन के जौन हमरा मिलल बाड़ी स, ओकनी के बारे में जानकारी बा, ओकनी के फोटो भी हम एजा लगा देतनी। तो ई किताब 1801 में लिखाई रहे। हेरासिम लेबेडेव नाम के राइटर रहले, लेखक रहले, उहे लिखले रहले। वो असल में म्यूजिशियन भी रहले, लेखक भी रहले। कलकत्ता में काफ़ी समय रहले। 1785 से 1797 के समय में माने लगभग 12 साल उ भारत में रहले। एजा रहला के बाद जब गइले तो ई किताब जौन बिया ग्रामर ऑफ प्योर एंड मिक्स्ड ईस्ट इंडियन डायलेक्ट्स जौन बिया तौन प्रकाशित भइले 1801 में। एकरा में पूर्वी भारत के जौन भाषा बाड़ी स, माने बंगला भाषा से लेके हिंदी तकले ए कुल भाषा के बारे में जानकारी बाटे। ओही में संक्षेप में भोजपुरी के व्याकरण के भी चर्चा बा। आगे बढ़ब तो अगला किताब जौन बिया एन आउटलाइन ऑफ इंडियन फाइलोलॉजी, माने भाषा शास्त्र के रूपरेखा। ई किताब सर जॉन बिम्स के लिखल हटे। 1868 में ई किताब आई रहे।
एकरा में भारत के आसपास पड़ोसी देशन के भी भाषा के चर्चा बा। आ सरजान बिम्स के ही मतलब ई उहे लेखक हवे जौना में ई आ, भोजपुरी मगही मैथिली आदि के जौन बा तौन हिंदी के बोली के रूप में रखले रहले। बिम्स के बिहारी भाषा पर बहुत मतलब गहिर काम ना रहे। बाकी इनकरे अगला किताब जौन हटे जौन की रॉयल एशियाटिक सोसाइटी के जर्नल में अलग अलग हिस्सा में प्रकाशित भई रहे। ई पूरा जानकारी रुआ सबके हम जुगा दे देता नहीं। नोट्स ऑन द भोजपुरी डायलेक्ट ऑफ हिंदी एज स्पोकन इन वेस्टर्न बिहार। चंपारण में ही काफी समय रहल बड़े। तो ई जोन दूसरकी और तीसरकी किताब रुआ सरजान बिम्स के देखा तनी इहे किताब है जौना में भोजपुरी मगही मैथिली के हिंदी के बोली के रूप में ई बतौले बड़े। आ हिंदी के अधिकतर लोग जे कहेला कि हिंदी के उपभाषा भोजपुरी है, तो कहीं ना कहीं ई सरजान बिम्स के ही यही किताबिन से आई बाटे। ई अलग बात बाटे कि सरजान बिम्स के कुछ समय बाद कुछ 8-10 साल बाद जौन बा जब जॉर्ज ग्रियर्सन जब भाषा पर काम कैले, विशुद्ध रूप से जब भाषा पर काम कैले, तो उ ये बात के गलत साबित कर दिले कि सरजान बिम्स के गलती बाटे आ एकनी के हिंदी के बोली ना है सो डायलैक्ट्स ना है सो। तो ई सरजान बिम्स के रहल। अब आगे बढ़ल जा हमनी के अगला किताब जौन बिया अ ग्रामर ऑफ द हिंदी लैंग्वेजेस। हिंदी भाषा सबके व्याकरण के ई किताब जौन बिया रेवरेंड एस.एच. केलाग के लिखल ह। एकरा में कुल 14 गो भाषा जौन की हिंदी क्षेत्र में हिंदी पट्टी जौन कहाला वो हिंदी क्षेत्र हिंदी पट्टी के 14 गो भाषा के व्याकरण के बा जानकारी एक किताब में बाटे। एमे भोजपुरी के भी जानकारी बाटे, भोजपुरी भाषा के व्याकरण के जानकारी बा। ओकरा बाद फेडरिक रुडोल्फ हार्नले के किताब आई 1880 में अ ग्रामर ऑफ ईस्टर्न हिंदी एज कंपेयर्ड विद अदर गौड़ियन लैंग्वेजेस। तो ई जोन किताब बिया एकरा में बनारस के जोन भोजपुरी बिया ओ पर ज्यादा चर्चा बा। पूरा कंप्लीट जोन भोजपुरी क्षेत्र बाटे ओइजा के भोजपुरी के ना बनारस के भोजपुरी के लेके एकरा में ज्यादा चर्चा बाटे। अ शॉर्ट ग्रामर ऑफ भोजपुरी 1880-81 में कुछ लोग कहेला कि 1901-1902 के आसपास एजा एम चाइल्ड के किताब है। किताब हमारा मिलल नहीं है, हम बहुत जोहनी हटे। बाकी किताब के चर्चा जोन बाटे भोजपुरी के चाहे भोजपुरी भाषा पर काम करे वाला विद्वान लोगन से हम सुनले बानी। तो यही से इस सूची में हम एक किताब रखले बानी। बाकी ये किताब के फोटो हमारा लगा नहीं है। तो 1880-81 के बाद जोन बा यूहे समय है जब सर जॉर्ज ग्रियर्सन जोन बाटे कैथी लिपि पर अध्ययन करत रहे। 1883 से 87 के बीच में बिहार के भाषा सब पर काम कैले। वही में किताब उनकर आई 7 ग्रामर्स ऑफ द डायलेक्ट्स एंड सब डायलेक्ट्स ऑफ द बिहारी लैंग्वेज। तो यदि हम कहें कि भोजपुरी भाषा पर विशुद्ध रूप से माने कहल जाला कि सैंपलिंग क के अलग अलग भोजपुरी क्षेत्र के केहू अगर व्याकरण लिखले बाटे तो ई संभवतः पहला व्याकरण के किताब हटे जो उनकी सर जॉर्ज ग्रियर्सन के लिखल ह। ये किताब के खासियत ई बाटे, किताब हमार लगे बिया ए किताब के खासियत ई बाटे यहाँ के खाली भोजपुरी चाहे मगही चाहे मैथिली के व्याकरण ही नहीं लिखले, बलुक ओकनी के बीच में तुलनात्मक कंपैरेटिव स्टडी जोन कहाला तुलनात्मक अध्ययन भी किले बनी। तो ये बहुत ही बेहतरीन किताब है। किताब अंग्रेजी में बिया बाकी यदि रुआ भाषा पर काम करत तनी बिहार के भाषा पर काम करते नहीं तो यह किताब के रुआ जरूर पढ़े के चाहिए। ये किताब हम पढ़ले बानी, हमारे लगे ये किताब बिया। सर जॉर्ज ग्रियर्सन के ही अगला किताब जो रहे तो बहुत मशहूर हटे, भारत के संभवतः पहला भाषा सर्वेक्षण रहे जोना के लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया कहाला। एक किताब के खंड 1 भाग 1 अध्याय 13 में भोजपुरी व्याकरण के चर्चा बाटे। यही किताब के खंड 5 भाग 2 में भोजपुरी व्याकरण बढ़िया से लिखाई बाटे। तो रुआ सबके स्क्रीन पर हम जानकारी वो दे देता नहीं। ये सब किताब जोन बिया आर्काइव में रुआ सबके मिल जी हाँ। सब हमनी के बात कहनी जा कि अंग्रेजी में भोजपुरी के पहला व्याकरण की किताब सर जॉर्ज ग्रियर्सन लिखले रहनी। बाकी भोजपुरी में भोजपुरी व्याकरण की किताब जोन बिया तौन आइल 1915 में।
किताब के नाम ह भोजपुरी ठेठ भाषा व्याकरण आ किताब के लिखनिहार हैं पंडित शिवदास ओझा जी। ई किताब 1915 में लिखाई रहे। बाकी ई किताब प्रकाशित भइल 1982 में। एकर पांडुलिपि मिलल महेश्वरा प्रसाद जी के। ओकरा बाद जौन बा अकादमी से ई किताब प्रकाशित भइल। बाकी सोचे वाला बात बाटे, हिंदी के जौन व्याकरण के किताब आई रहे कामता प्रसाद जी के, जौन मशहूर किताब हटे हिंदी के, मानक व्याकरण मानक मानल जाला ओकरा के। संभवतः हिंदी में पहला व्याकरण के किताब रहे, उ 1917 में लिखाइल रहे और उ प्रकाशित भइल 1920 में। जबकि भोजपुरी में व्याकरण की किताब लिखाई रहे 1915 में, यानी कि हिंदी के व्याकरण से पहले लिखाई रहे। बाकी जैसे कि भोजपुरी साहित्य पर काम उतना होत ना रहे, तो ए वजह से ई किताब जौन बिया अकादमी बनल आ 1982 में ई किताब प्रकाशित भइल। किताब रउआ सबके भोजपुरी साहित्यांगन पर पढ़े के ही मिल जाई। आ ए किताब के भूमिका में जौन बा ई सब जानकारी दिहल बाटे। अब अगला जौन किताब आइल तौन रहे मशहूर किताब है द ओरिजिन एंड डेवलपमेंट ऑफ भोजपुरी। हम अक्सर एक किताब के बात करेनी। 1945 में डॉक्टर उदय नारायण तिवारी जी के डीलिट खातिर शोध रहे। ई किताब प्रकाशित भइल। किताब के चर्चा आजो जौन बाटे वैश्विक स्तर पर जौन बा अलग अलग विश्वविद्यालय जौन बड़ा सा नामी विश्वविद्यालय जहाँ पर भाषा के पढ़ाई होला, तो ओहिजा ई किताब आजो चलेले। एकर बहुत सारा संस्करण जौन बाटे तौन आइल। ई किताब वाकई बहुत शानदार किताब बिया। ये किताब के भी हम पढ़ले बानी और रुआ सबके किताब मिल जाई आर्काइव पर, रुआ सब पढ़ी ये किताब के। अगला किताब भोजपुरी भाषा और साहित्य। भोजपुरी के माइलस्टोन किताब कहीं भोजपुरी साहित्य के, भोजपुरी इतिहास के, भोजपुरी भाषा के वैज्ञानिक आधार पर, मतलब भाषा विज्ञान के आधार पर अध्ययन जौन बा एक किताब में भइल बटे। द ओरिजिन एंड डेवलपमेंट ऑफ भोजपुरी के उल्था चाहे अनुवाद किताब ही हटे। बाकी ई किताब में बहुत सारा चीज जौन बा जोड़ल गईल बाटे, बहुत सारा जानकारी एकरा में दिहल गईल बा। यदि हमनी के बात करी जा द ओरिजिन एंड डेवलपमेंट ऑफ भोजपुरी के तुलना में, ई किताब आजो मानक बिया खाली भोजपुरी खातिर ना, भाषा अध्ययन के लेके एगो वैज्ञानिक शोध के रूप में भाषा के जौन अध्ययन होला। ई किताब कहीं ना कहीं मतलब हर तरह के ओह चर्चा के शांत कर देती है जहाँ ई बात होताटे कि भोजपुरी हिंदी के उपभाषा है। तो जब रउआ सब एक किताब के पढ़ब, एक किताब के पढ़ल भी बहुत टफ काम बाटे। यदि रउआ भाषा के विद्यार्थी ना ही, भाषा के पढ़ाई नहीं कैले, तो रउआ रुचि ना आई। बाकी यदि भाषा के तनकियो रउआ ललक होखे, तो ई किताब रउआ के बांध के राखी। हम ई किताब के क हाली पढ़ले बानी। यही से क हाली हमरा से लोग कहेला कि रउआ भोजपुरी के लेके बहुत रिजिड हो जानी, रूढ़िवादी हो जानी। तो एह किताब के पढ़े के चाहिए। किताब कहीं ना कहीं बहुत सारा चीज के साफ कर देती है। एकरा अलावा हम रउआ सबके और आगे किताब बताओ जा रहल बानी। सारण आ शाहाबाद जिला के भोजपुरी के ध्वनि शास्त्रीय अध्ययन जौन बाटे, फोनोलॉजी जौन बा, डॉक्टर विश्वनाथ प्रसाद जी यहाँ के कैले रहनी। लंदन में यहाँ के डॉक्टरेट खातिर जौन बा अपन शोध कैनी, तो वही खातिर एह शोध ग्रंथ के लिखले रहनी, जौना के किताब के रूप में सारण और शाहाबाद जिला के भोजपुरी के ध्वनि शास्त्रीय अध्ययन बा। फिर आई किताब भोजपुरी व्याकरण पंडित रास बिहारी राय शर्मा जी के 1965 में। बहुत सहज सरल तरीका से व्याकरण की किताब प्रकाशित भई रहे। बहुत सहज और सरल तरीका से भोजपुरी व्याकरण के बारे में जानकारी दिहल गई बा। 1967 में भोजपुरी और हिंदी एक तरह से तुलनात्मक अध्ययन हटे। किताब पर लिखल बा कि भोजपुरी के पहला व्याकरण हटे। बाकी जैसे कि हम कहनी भोजपुरी साहित्य से भोजपुरी में जो काम भइल बटे, वो काम एगो एक चैनल से ना होत रहे, अलग अलग चैनल से होत रहे। यही वजह से बहुत सारा जानकारी लोगन के लगे रहत ना रहे। बाकी एक किताब में हिंदी या भोजपुरी के बड़ा बढ़िया ढंग से तुलनात्मक अध्ययन करके बतावल गई बाटे। अगला किताब जौन है 1973 में कृपा शंकर सिंह जी की किताब भाषा विज्ञान और भोजपुरी। भोजपुरी भाषा खातिर वैज्ञानिक या व्यवहारिक दृष्टि से लिखाइल भोजपुरी व्याकरण के एगो किताब बढ़िया किताब हटे। रुआ सब किताब के पढ़ी देखी। एगो और किताब जौन आइल 1975 में, किताब के भी मतलब
भोजपुरी में बहुत बढ़िया तरीका से बृहद रूप से एक किताब में भोजपुरी के व्याकरण के चर्चा बाटे। एह किताब के पढ़े के चाही। चूंकि शिवदास ओझा जी वाली किताब जौन बिया 1982 में प्रकाशित भई रहे, तो ओ से पहिले ही भोजपुरी शब्दानुशासन डॉक्टर रसिक बिहारी ओझा निर्भीक जी के आई रहे 1975 में। यही से एक एह के भोजपुरी में लिखाई पहला व्याकरण के किताब मानल जाला। एह से पहिले जितना व्याकरण के किताब भोजपुरी के आए रही स उ मय जौन बा हिंदी आ ना तो अंग्रेजी में रहली स। तो भोजपुरी शब्दानुशासन भोजपुरी साहित्यांगन पे किताब रुआ सबके पढ़े के मिल जाए, या यदि विस्तार से आ व्याकरण के हर पहलू के देखल जाए तो एक किताब में रुआ सबके पढ़े के मिली। ई किताब के जब भोजपुरी में व्याकरण यदि रुआ पढ़े के चाहतानी तो एह किताब के भोजपुरी शब्दानुशासन के जरूर पढ़ी। एकरा अलावा 1980 में भोजपुरी आधारित शोध के जौन काम बाटे तो बहुत ज्यादा रूप से होखे लाग रहे। 1980 के बाद जौन बा अनेकन गो शोध जौन बाटे भोजपुरी के भाषाई स्वरूप पर भाषा विज्ञान के दृष्टिकोण से होखे लागल। जैसे कि डॉक्टर अमर बहादुर सिंह जी के भोजपुरी और अवधी की सीमा बोलियों का अध्ययन, डॉक्टर वकील सिंह जी के चंपारण की बोली का भाषा शास्त्रीय अध्ययन, डॉक्टर महंत सिंह जी के भोजपुरी के क्रियापद, डॉक्टर चंद्रसेन कुमार जैन जी के अ कंपैरेटिव स्टडी ऑफ सफिक्सेस इन ओडिया एंड भोजपुरी। एह के अलावा उड़िया, बंगाली, असमिया, मगही, हिंदी, नेपाली जैसन भाषा से भोजपुरी के तुलनात्मक अध्ययन वाली किताब अली स जौन की शोध आधारित रही स। तो एगो लम्हर समय जौन बाटे भोजपुरी के भाषाई स्वरूप के लेके अलग अलग भाषा के संगे तुलनात्मक अध्ययन जौन बाटे तो शुरू हो गई रहे। बहुत लोग पीएचडी ओकरा पर करे लगा रहे अलग अलग संस्थान से, अलग अलग यूनिवर्सिटी से। भोजपुरी के एगो किताब बहुत फेमस हटे, विश्व स्तर पर फेमस हटे, जौना के नाम हो भोजपुरी ग्रामर। 1981 में ये किताब आई रहे, डॉक्टर शालिग्राम शुक्ल जी के लिखल है। अमेरिका के वाशिंगटन के जॉर्जटाउन लैंग्वेज ऑफ स्कूल कैलिफोर्निया विश्वविद्यालय से शायद अटैच्ड बाटे, ओइजा से ही किताब प्रकाशित भई रहे। अमेरिका, यूरोप, अफ्रीका आदि देशन में माने जहां भी भाषा आधारित पढ़ाई होला ओ जगहन पर शालिग्राम शुक्ल जी के ये किताब भोजपुरी ग्रामर के बहुत डिमांड रहेला। ये किताब प्रयोग में बिया। तो द ओरिजिन एंड डेवलपमेंट ऑफ भोजपुरी जौन उदय जी लिखले बानी, उदय नारायण तिवारी जी शालिग्राम शुक्ल जी के भोजपुरी ग्रामर, ये बहुत मशहूर किताब है। स वैश्विक स्तर पे एकनी के प्रयोग जौन बा, उपयोग जौन बाटे विद्यार्थी चाहे रिसर्चर जौन बाड़े तो भाषा विज्ञान के पढ़ाई करे खातिर करेले। 1987 में आचार्य श्रद्धानंद अवधूत जी के किताब आयल आदर्श भोजपुरी व्याकरण, सहज व्याकरण बाटे। ई किताब भी रुआ सबके भोजपुरी साहित्यांगन पर मिल जाई। आचार्य विश्वनाथ सिंह जी 1988 में लिखनी मानक भोजपुरी वर्तनी, अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन की ओर से प्रकाशित ई किताब भोजपुरी वर्तनी के बड़ा विस्तार से बता रहल बिया। रामदेव त्रिपाठी जी के 1990-91 में भोजपुरी व्याकरण आई, भोजपुरी अकादमी से ये किताब प्रकाशित भइल बिया। विंध्याचल प्रसाद श्रीवास्तव जी के भोजपुरी व्याकरण के रूपरेखा, ये किताब भोजपुरी साहित्यांगन पर बिया। बहुत आसानी से, सरल तरीका से, सहज तरीका से रुआ सब एक किताब के पढ़ सकेनी, एक किताब के माध्यम से भोजपुरी व्याकरण के समझ सकेनी। हम एक किताब के बहुत पढ़ले बानी, एकरा पर कुछ वीडियो भी हम बनौले रहनी। 2008 में डॉक्टर देवेंद्र प्रसाद सिंह के मानक भोजपुरी आयल, भोजपुरी भाषा वर्तनी के लेके बहुत सूक्ष्म तरीका से संक्षेप में बहुत जानकारी में दिहल गई बा। फिर 2008 की ही बात करी तो हम बिहार सरकार के तरफ से, ओइजा के शिक्षा परिषद के तरफ से कक्षा 11-12 के पाठ्यक्रम में ये किताब शामिल बिया। भोजपुरी व्याकरण के किताब ही हटे, भोजपुरी व्याकरण और रचना। ये किताब भी रुआ सबके आर्काइव पर मिल जाई। मॉरिशस में सरिता बुद्धू जी लिखले बानी सहज भोजपुरी व्याकरण एंड इजी अप्रोच टू भोजपुरी ग्रामर। मॉरिशस से प्रकाशित पहला भोजपुरी व्याकरण के किताब है। इससे पहले और भी लेख चाहे व्याकरण पर छोट छोट लेख आवत रहे ओइजा, बाकी ई किताब एगो बिया सहज तरीका से मॉरिशस में, संभवतः मॉरिशस में कहाँ से ओइजा भोजपुरी के स्वरूप पर खतरा आ गई बाटे, तो ए वजह से हो सकेला कि यहाँ के ई किताब निकलले होखी। बाकी सहज तरीका से यहाँ के व्याकरण के देखौले बनी जो उनके मॉरिशस में भोजपुरी चलेले। वही साल यहाँ के किताब स्पीक भोजपुरी, भोजपुरी बोल के किताब आई रहे, जौना में भोजपुरी बोले के सहज तरीका के लिख के यहाँ के बतौले रहनी। 2013 में डॉक्टर जयकांत सिंह जी के किताब आई मानक भोजपुरी भाषा व्याकरण रचना। भोजपुरी में पढ़ला के बाद माने भोजपुरी में
सर्टिफिकेट प्रमाण पत्र लेला के बाद भोजपुरी के जौन पढ़ाई शुरू भई रहे उच्च शिक्षा में, ओइजा से पहिलका बैच में यहाँ के पढ़ले बानी। या भोजपुरी पढ़ला के बाद भोजपुरी में व्याकरण की किताब यदि बात करी तो ये संभवतः पहला किताब ही हटे जयकांत सिंह जी लिखले बानी। या ये किताब भी रुआ सबके भोजपुरी साहित्यांगन पर पढ़े के मिल जाई। सहज रूप में साधारण तरीका से बिना भूमिका बनौले यदि एगो व्याकरण के किताब रुआ पढ़ल चाहतानी तो महामाया प्रसाद विनोद जी के आ जितेंद्र वर्मा जी के लिखल किताब आधुनिक भोजपुरी व्याकरण एकर दूसरका संस्करण भी भोजपुरी साहित्यांगन पर लागल बाटे और वह सब एक किताब के पढ़ सकेनी। नेपाल में वर्तमान समय में भोजपुरी के लेके बहुत बढ़िया बढ़िया काम भइल बाटे। यही क्रम में अगला किताब जो हम बता रहल बानी भाषा र भोजपुरी भाषा नेपाली में लिखाई भोजपुरी व्याकरण के किताब ही हटे। ये किताब के लिखले बानी गोपाल अस्क जी, डॉक्टर विशंभर कुमार शर्मा जी। गोपाल अस्क जी के ही सहज भोजपुरी वर्तनी 2023 में आई रहे जो उनकी भोजपुरी में बिया। भोजपुरी वर्ण विन्यास जो उनकी 2023 में आई रहे इहो भोजपुरी में बिया। ई किताब रुआ सबके भोजपुरी साहित्यांगन पर मिल जी हाँ सब। गोपाल ठाकुर जी के किताब आइल ग्रामर ऑफ भोजपुरी 2021 में। यहाँ के भोजपुरी व्याकरण भी लिखले बानी, यानी कि ग्रामर ऑफ भोजपुरी जोन बात अंग्रेजी में बिया और भोजपुरी व्याकरण जोन बड़ुए तो भोजपुरी भाषा में बा। ई किताब भी रुआ सबके भोजपुरी साहित्यांगन पर मिल जाए। शुभ नारायण सिंह जी के किताब बिया भारतीय भाषा विज्ञान आ भोजपुरी। भारत के और सब भाषा सबके केंद्र में राखत, वैज्ञानिक ढंग से वो चीजन के सोझा राखत आ भोजपुरी के सरल सहज रूप के यहाँ के एक किताब में देखौले बानी। मॉरिशस से अगला किताब जो नावतिया व्याकरण के, वो किताब के नाम है अ कंप्लीट ग्रामर ऑफ बिहारी भोजपुरी लैंग्वेज। मॉरिशस में रमेश रामगोलम जी के लिखल ही किताब जौन देवनागरी आ रोमन लिपि दोनों में बा। मॉरिशस में ज्यादातर रोमन लिपि चलेला भोजपुरी खातिर, तो यही वजह से ये किताब देवनागरी या रोमन लिपि दोनों में भी आई। किताब 2022 में आई रहे। अब चूंकि व्याकरण के बात करते नहीं तो हम एगो किताब के जरूर बात करब जौना के नाम है गजल के शिल्प विधान। जगन्नाथ जी के किताब लिखल किताब हटे 1997 में आई रहे। बाकी भोजपुरी में रुआ यदि गजल लिखत आनी तो ओकर व्याकरण का होखे के चाहिए ओ खातिर एह किताब के पढ़ल बहुत जरूरी बाटे। ये किताब कहीं ना कहीं आज के तारीख में जो भोजपुरी में गीत गौनई लिखे वाला लोग बटे जो गजल लिखा था ओकरा ये किताब के जरूर पढ़े के चाहिए। गजल ओरिजिनल ना हिंदी के ह ना भोजपुरी के ह, उर्दू से आई बटे। बाकिर एह किताब में भोजपुरी में बतावल गई बटे कि गजल कैसे लिखे के चाहिए। तो यही से हम एकरा के व्याकरण के सूची में रखले बनी कहाँ से कि भोजपुरी में लोग खूब गजल लिखा था। जब व्याकरण के बात होता रहे तो हम 4 गो किताब भोजपुरी शब्दकोश के बात करब कहाँ से कि जब व्याकरण के वीडियो रुआ सब देखब तो हो सकेला कि जे भोजपुरी पर व्याकरण के बात उठा रहल बा वो इहो कह सकेला कि अच्छा व्याकरण तो हो गई, भोजपुरी के शब्दकोश कहाँ बा। तो ये 4 गो किताब हमें जो रखले बनी, ये चारों किताब जौन बा रुआ सबके भोजपुरी साहित्यांगन पर पढ़े के मिल जाए। रुआ सब वजह से डाउनलोड कर सकेनी या जे सवाल उठाओ तो ओकरा के भेज सकेनी। पहला हटे भोजपुरी हिंदी शब्दकोश पंडित गणेश चौबे जी के। दूसरका है भोजपुरी हिंदी कोश प्रोफेसर ब्रज बिहारी कुमार जी के। भोजपुरी शब्द संपदा डॉक्टर हरदेव बहारी जी के हटे। हरदेव बहारी जी के नाम रुआ सब जानते हो खब, जे भी भाषा से जुड़ल बाटे, हिंदी भाषा से भी जुड़ल लोग जानते हो। भोजपुरी हिंदी शब्दकोश डॉक्टर अर्जुन तिवारी जी के। तो शब्दकोश के 4 गो किताब ये से बतावल गई हटे कि रुआ सबके फट मिल जाई, यानी कि भोजपुरी साहित्यांगन पर बाटे। एकरा अलावा बहुत सारा किताब बाड़ी से शब्दकोश के। यदि हम भोजपुरी में शब्दकोश के बात करी तो सबसे पहले जोन बा काम ग्रियर्सन कैले। ग्रियर्सन भोजपुरी के लिपि कैथी लिपि पर काम कैले। ग्रियर्सन भोजपुरी के व्याकरण पर काम कैले। ग्रियर्सन भोजपुरी के लोक गाथा पर काम कैले। ग्रियर्सन भोजपुरी के शब्दकोश पर काम कैले। तो ग्रियर्सन के काम हर तरह से रहल बा। यदि शब्दकोश के दूसरका रूप कहीं चाहे अगर किताब के रूप में कहीं तो 1940 में एल सेंट जोसेफ के भोजपुरी अंग्रेजी शब्दकोश आयल रहे जो मोतिहारी मिशन हाउस से प्रकाशित रहे। एकरा अलावा आगरा हिंदी संस्थान से जोन बाटे भोजपुरी के शब्दकोश आयल बाटे और भी बहुत भोजपुरी के शब्दकोश आयल बाटे जो उनकी रुआ सबके मिल सकेला, ऑनलाइन किन सकेनी। बाकी 4 गो जोन बाटे रुआ सबके भोजपुरी साहित्यांगन पर मिल जाए। ई पूरा जोन किताब के सूची बा लगभग 30 31 32 गो किताबिन के हम बारे में रुआ सबके बतौनी है।
तो ई पूरा के पूरा किताब रउआ सबके अगर जोहब त आर्काइव जहाँ पर सब पुरनकी किताब बाड़ी स ओइजा से मिल जिह स। अधिकतर किताब रउआ सबके भोजपुरी साहित्यांगन पर 18-19 गो किताब तो भोजपुरी साहित्यांगन पर रउआ सबके मिल जिह स। शब्दकोश के जब कहनी हटे उहो भोजपुरी साहित्यांगन पर मिल जिह स। त यानी कि रउआ सबके बहुत कहीं एने-ओने जोहे के जरूरत नइखे। इ जौना किताब के हम सूची देले बानी तौन किताब उपलब्ध बाड़ी स, रउआ सब ओकरा के पढ़ सकेनी। शोधार्थी लोग खातिर इ जानकारी ज्यादा जरूरी बाटे। हम अलग से वीडियो लेके आइब कि कौन-कौन व्याकरण के किताब रउआ सबके पढ़े के चाही, यदि भोजपुरी के व्याकरण जाने के चाहतानी त। अगर तुरंते में जानकारी चाही तो भोजपुरी शब्दानुशासन सबसे बेहतरीन किताब बिया भोजपुरी में भोजपुरी व्याकरण के जाने खातिर। एकरा अलावा भी हम अलग से वीडियो ओ खातिर हम लेके आइब कि कौन व्याकरण के किताब रउआ सबके पढ़े के चाही। बाकी एकदम अक्ताई में बानी, तुरंते पढ़ल चाहतानी तो भोजपुरी शब्दानुशासन डॉक्टर रसिक बिहारी ओझा निर्भीक जी के किताब ही हटे, ओह के पढ़ी। बहुत बेहतरीन किताब भी हटे, भोजपुरी के व्याकरण लगभग ओकरा में समेटाइल बाटे। तब इजाजत दीही, उम्मीद बाटे कि वीडियो रउआ सब खातिर फायदेमंद रही। यदि केहू सवाल उठाओ ताटे भोजपुरी में व्याकरण के चाहे भोजपुरी में शब्दकोश के तो ओकरा के ए वीडियो के माध्यम से ए जानकारी के माध्यम से रउआ सब जवाब दे सकेनी। फिर हम हाजिर होखब कोनो ना कोनो वीडियो लेके। तब तक हमरा के इजाजत दी सबे। धन्यवाद, प्रणाम, जय भोजपुरी।